अरे अबा खैरदा है धणी बख्शे छा थियो वठोड़ा लगी पई कसी ते यार सुलू हां एडी गर्मी थिया न कोई बरसात थी पवे पर गाल बुध मुंजी हेडी जमार में मु कदे भी हेडी गर्मी कोन थिया हां तू ही बुधा त छा थिंदो थींदो उहो जेको असां पोखियो आहे बाबा चवंदा आहिनि न जेको पोखींदे सो लुणंदे असां पंहिंजे वणनि खे बर्बाद करे छॾियो ॿेला ख़तमु करे छॾिया वण ख़तमु करे छॾिया इहो उन जे करे बाबा हीअ जेका गर्मी जी शिदत वधी आहे न अञा बि चवण वारा चवनि पिया त 10-15 साल खां पोइ हीअ धरती अञा टामू बणिजी वेंदी हिते रहणु मुश्किल थी वेंदो त पोइ पंहिंजी हिन हालत में हीअ हालत थी वई आहे हुन हालत में बि पंहिंजी हालत कहिड़ी थींदी पोइ हाणे ख़बर छा करिणो पवंदो छा थींदो हाणे थींदो इहो त पाखे पोखणा पंहिंजा वण पाण सभु पोखींदासीं घटि में घटि पंहिंजे हिसे जो हिकु हिकिड़ो ॿ वण पाण हणूं न त आऊं चवां थो हीअ धरती पंहिंजी वरी बि ख़ुशहाल थी वेंदी ऐं हिन गर्मीअ जे ज़ोर खे असल मुंहुं ॾेई वेंदी पोइ हाणे हीअं था करियूं हा पाण हलूं था पाण बि वण पोखियूं था जेको पाण खे घुरिजे उनखे बि इहा ई सलाह ॾियूं था भाउ वण पोखियो हा त पोइ हल था वण पोखियूं पर बि तव्हां बि वण पोखियो बाबा पंहिंजे हिसे जा वण पोखियो न त हिन गर्मी मां जान कोन छुटंदी न हा असीं हलूं था हलो हलो। हल